खानपुर भरसा 3 ॾींहं अॻु इंडस हाईवे ते ॻोठ गढ़ी लाड़ो भरसा रोड हादसे में ज़ख़्मी थियल शिकारपुर वासी पुरत मंज़ूर लाशारी ज़ख़्मनि जा सूर न सांदे सखर जी इस्पताल में फ़ौत थी वियो आहे। फ़ौती नौजवान 3 ॾींहं अॻु पंहिंजे दोस्त अब्दुल गफ़ार सां शिकारपुर खां खानपुर मोटरसाइकिल ते अची रहियो हो त संदसि गाॾी स्लिप थी कल्टी खाई रोड खां हेठि लही वई ऐं खेसि दिमाग़ में गहरो धकु लॻो हो। खेसि नाज़ुक हालत में सखर इस्पताल मोकिलियो वियो, जिते ज़ख़्मनि जा सूर न सांदे नौजवान इस्पताल में फ़ौत थी वियो आहे। फ़ौती नौजवान खानपुर शहर भरसां गढ़ी लाड़े वटि कारखाने में मज़दूरी कंदो हो। संदसि लाश घर पहुचण ते कोहराम मची वियो। हर वक़्तु आगाह रहण लाइ ॾिसंदा रहो JTN वेब न्यूज़।